तब महादेव शिवंक कृपार मई आमर यही जगत शिव दत्त शुणुले हस्तरे मोहर देव दानव मानव शक्ति विषय मते क्षेत्र मात्र परी हाँ वैचंद विजय उड़ाउथिब एही तिनी पूरे मोर हेई हेई हाकु हाकु काका वृथा काका वृथा दराई शिव दत्त शुण काका शत्रु विनाश छड़े देवे न करिला कार्य काका वृथा दर गर्भ दम्भ अहंकार काका कौन न करिछि से राम अच्छा गोटी गोटी करी छररे हाणी करी देई देला मा काली निकटे राम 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 से राम उठे चिर सत्य मोर आउ ता नाटा सुनिले ओ दयरे चली उठे मोर प्रतिशोधर बंध हेई हेई हाकु हाकु ए थाऊ काका कुहो नहीं राम कथा लागे व्यथा थाऊ काका सफरनाच अठंती जनता कथा राम को कुहंती दे बाबा सीतपुरी ओटे ठाकुरानी देवी तसिए गोइठा थाऊ काका संसान करी हज ध्यान करी राम वंश ध्वंस करी श्रीराम लक्ष्मण भद्र शत्रुघ्न समूले ध्वंसी विपक्का थाऊ काका पारी श्रीराम माथुल रावण सौद हो देमर मुही करी सिंहान भूत हेब शीतलता थाऊ काका तो ठीक कही पुतुरा मारी दिया सही पथरा मगु तारी रक्तरुते बुटी के आनी चाखी भी मु भला तमे ठीक कही चो काका 14 वर्ष काल बलरे बुली बुली ई छिकत फळा मुळा तारी कली जटा लागी बसुआद से राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न मंड कदी गंध स्पय लोटाई देवी सही अगाध समुद्र मध्य काका से रामर जो सुंदरी स्त्री अच्छा तारी साथी रे मोर टिके बाहाघरटा करे दउनु काका पुतुरा तमे पुनी विवाह करीब काका से राम नारी को मु धरी आनी ए मधुपुर मोर करीबी रानी ताहार चानु चौपन अटुत भोग करी निष्कंटक करीबी राज्य भोग मोर नारायण अरे लबणा कुशल रे अच्छा तो सम्राट लबणा मोर प्रणाम ग्रहण कर देवर्षि नमस्कार एटा के उठिथिला हो बापाजीटा एटा के उठिथिला कुहंतु देवर्षि आछि किंबा आगमन ए मधुपुरे मोर नारायण लबणा देवर्षि देखु नै ए देवर्षि नरद बहुत दिन हला तोरा ये मधुपुरा कंटक कुशल के अकुशल देवर्षि सेठी पई चाली आसिली तो हरिणी ए महातपी लबणासुर हृदय रे लबणा केवल प्रचलित होई उठा
ପ୍ରତିଶୋଧର ବହ୍ନେ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଆରେ ଆରେ ଏ କାହାର ପ୍ରାଣ କ୍ରୋଧ ବର୍ଣ୍ଣେ ନ ପାରାଇ ବୁଝି ମୁଁ ଏହାର କାରଣ ଏ ନ ଜଣକେ ମୁନିବର ଅଯଥା ନରେନ୍ଦ୍ର ଏ ନ ଜଣକେ ମୁନିବର ଅଯଥା ନରେନ୍ଦ୍ର শরথ সুত সেই নাম রামচন্দ্র সেই পাপী ইষ্টম ধ্বংস করিয়াছে লঙ্কাগর এ মাতুরম দর্শন করিছি নিহতা আইনৌকে সিমর করাইছি সত্য সেই দশরথ সুত করিবাকু তাহাকু নিহা পাগ স্পর্শ করি তার করিছি শপথ অযোধ্যার রঘুবংশী করিবি নিপত নরখিবি মুহি চরণে তপ্ত করিবি রক্ত আসনে শ্রীরাম সপক্ষে যাবে দেবাসুর নর সর্বে মিলি করি যাবে করিবে সমর নাহি তঙ্ক পরি কার নরি কহে হইবে তন হে কিন্তু রাজা এ তুম পুত্র সংগ্রাম হেউছে শ্রীরামଙ୍କର ভক্ত দেবর্ষি শয়ন সপন সদা জাগরণে হ্যাঁ করই শ্রীরামଙ୍କର গুণগান আচ্ছা କରିଛ କି ପ୍ରତିକାର ତାର ରାଜା কোন কহিল দেবর্ষি সদা পত্তমর গান করে সেই রাম নাম নিত্য কহুচি ততে বুঝাই আচ্ছা नगर मध्यरे रही शयन सपन सदा जागरण शयन सपन सदा जागरण रामचंद्र गुजिताई पवित्र नाम गंठी धन करी छाई राम नाम अमृत सिखाई जी माता राम नाम अमृत सिखाई जी माता तेनु नाम पूजा पाई देवर्षि
भक्त कुरानी शिकाउची सदा राम नाम नित्य नारायण ओ कौन सुनिलाए कर्ण मोहर बनिया तथा करिली व्याख्याता संदेह नीचे जिबाई सतय देवर्षि ओ देवर्षि इते गर्भ से रानी चपलार से पुणी मो पुरे रही पहुंचा करिब सही निर्बोध रामर नाम नारायण नारायण नाई देवर्षि नाई मो ताकू केबे न करिबी क्षमा नारायण नारायण देवर्षि राजा हां बुद्धि विचारी न कार्य कर थुर राजा अच्छा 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 नचत तुम्हारा मान सम्मान हां सब मिसी जीव माटी देहरे सर्वशेष नारायण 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 देवर्षि काका पुतुरा देवर्षि नारद जहा कही गले हाँ ए कथाटा कोन सत्य काका सत्य है बिल्कुल कुल सत्य और खान ए कथाटा आगरू जानी थिलो जदी ओ आगरे तुमे न कहिलो कहीं कि बुझिलु पुतुरा मोर किछि दोष नाही राणी मा मते करछंती बोलना तेणु तब पाश करला ही प्रकाश ओ तुम्हें तहले सेमानक संगे होई अच्छा मेला ओ ले चमारू नाही ओ तुमको आज न करी क्षमा निश्चय देवी मृत दंड काका এই থর পাই তোমাকে মু ক্ষমা করি দে এম তো মনে রাখো পুনর্বারে পরি ভুল তুমি আউ যেপরি ন কর ले आउ जमा हम नाही মনে রহিলা তো এই মুহূর্তে যাবি মুসে রানী অন্তপুর जा আউ দেখিবি যদি মাতা পুত্র সে রাম মমতা হোম তোর ফাঁসিত সে তহি কম বুঝাই কহিবি আউ যদি ন মানিবে বচন মোহর মু তাঙ্কু দেবি জীবন্ত সমাপ্তি দয়া ময়া স্নেহ মমতা କିଛି ନ ରଖିବ ଏ ମହାତପି ଲବଣାସୁର କାରଣ ମୁଁ ଶିବଙ୍କ ବରରେ ବଳିୟାନ ଆସୁଛି କାକା ଶିବ ଶମ୍ଭୋ हि हि हा हा हि हा हा किए पिटा पिटलो पुतरा तो घर बस
ভিতরে মরিবু জমতার আইস পছি দেলা বে পুতুরা এটা মরিবরে হেলালি বড় উৎপাত চুটি ধরিত কলা যাহার ক্রোধ তরাই কমাই বড় তু দেখাই কহে মত বাইবা চুকা বড় সিংহাসন লালা বড় বড় বাপে মত দত্তে সুকা হাসল নবী কলে যায় দেবী মুহকু মারুছি না তো পাশা চকর পুরি যায় তো প্রাণ হুয়া কণ্ঠা তো নাস্তি করে চালিগলা হাউ যাଉଛି কেউঠু গোটাଏ পুরোহিত ঠিক করি সাহারা গছকু বাহা হই পড়ি অবশ্যই বাড়িও তো সটা কটি যাব না হে প্রভু দেখা দিও হে প্রভু দেখা দিও